धूम तड़कली। अरे तेरी ने, ए बीनण, इमें के करे? नीचे उतर। बाबूजी, मैं पिकअप चलाऊं। चलाईड़ी है पिकअप है, तेरे तोल को तो टायर है ईंके मांयने। चलाऊं पिकअप है। नीचे उतर, तेरे को चाले नी। क्यों कोनी चाले? आजकल छोरा सब चला सके बाबूजी। हाँ, आजकल छोरिया सब चला सके, बस एक घर ही को चला सके। नीचे उतर। सा जी, आपकी या जुकाम वाली बड़ी दिक्कत है। हाँ, म्हारे की दिक्कत ज्यादा ही है जुकाम की। हाँ, तो मेट दूं? मैं कह रहा हूँ, कोई दवाई तो दिरा दूं? ना, ना, दवाई चाले है मेरी कठूं ई। हाँ, बढ़िया। ठीक है, अब मैं जाऊँ, राम राम है। हाँ, राम राम, राम राम। रोटी राटी खा लेता। रोटी तो थे आप अब जांती टाइम पूछ्यो है। तो पहला पूछतो तो थे जीम लेता नी। रोटी दिन का आया कर मती ना, लेवण ना, छोड़ण ना रे। तो आज हर तीजे दिन ही। क्या पंकज, पद्दा लागू? पद्दा लादू? हाँ। किसा पद्दा लादे यार, तू तोतो बोलण लाग्यो तू तो। मैं तोतो कोनी बोलता, कान तोतो हो गया। चल। काका, काई है बूढ़े बारे ते तारड़ा सागे माथा फोड़ी करो, छोड़े वाला ने करंट आ जाई नी। अरे माने कठे तो, अने 100 बार कह दियो थे सुता रिया करो बापू, थाने काम करने री जरूरत कोनी। घोड़े पर का बैठा बैठा थारे। आ इसी औलाद इतनी बढ़िया सोच राखे तो ही थे इया दुख पा रहे हो। मत को अच्छा करे करो थे, छोड़ दो। तो पछा ने बापूजी ने कह दियो सुता रिया करो, जवान बैठा बैठा थारे जान हाजिर है थारे खातर। बस, बस। तने जान देने वाली औलाद दिखाई है। ओके, जान का। अबकी तो भाईला चुनाव जेठालाल जीती। ना, ना, चुनाव चुनीलाल जीती। ना, ना, जेठालाल जीती पक्को ही। अरे चुनीलाल जीती रे बाबू। अरे मैं कह दूं नी, जेठालाल जीती तो जीती। अरे मैं चुनीलाल रे सागे हूँ, जेठालाल इया किया जीती? तो मैं चुनीलाल रे खिलाफ हूँ, जेठालाल ने एक एक वोट सागे जार दिराऊं, पर जिताऊं जेठालाल ने। ए बाबू, चुनीलाल रे मैं सागे हूँ और जेठालाल रे मैं खिलाफ। अरे, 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 पहला आ बताओ बाबूड़ा, थे वोट किन दे रहे हो? मारे तो वोट ही कोनी। अरे, सांझ कोनी कण को और न्योतो देवे मण को। ठोक्या, जित्ता रा कड़ी का। अरे थारे जागली सूखी चोथ रही तो समाज में देश में कोई काम होण दे कोनी। बेटा ही बेटा है। थाऊं तो दूर रहनी ठीक है। आइए, आइए। आपने एक बात बताऊं, व्हाट्सएप जगत की तीन सबसे मोटी टेंशन। पहली तो आ स्टेटस लगावतां ही आ ब्याधि रेवे के कण कण देख लियो। 2 नंबर, स्टेटस जिके खातर लगायो, बण तक देख्यो के नहीं देख्यो। 3 नंबर, इतना जना देख लियो, आज तक एक ही बोल्यो कोनी। राम राम। ओ लंगूर, इना। पहला तो फूफा जी मने बताओ, थे लंगूर किन कियो? सगळा आग उगले। ना बेटा, तने को कह्यो नहीं, मैं तो ही बोल गयो रे। बेटा यार, तू आज मने नाराज कर दियो यार। किया यार, मैं परसों आयो तो पगां लाग्यो। लाग्यो। मैं काल आयो तो पगां लाग्यो। लाग्यो। पर यार आज को लाग्यो नी तू? फूफा थे तो रोज रोज जाओ, अब रोज पगां लागना जरूरी है क्या? पगां लाग, पगां लाग, पगां लाग मारे। हाँ, खुश रहो, जाओ। फूफो जी लगवा ले, तेरा बाप की गिच्ची पकड़। काई कोनी लो, ठीक है, लो नीचे कोनी झुकी जा। तो क्या झुकी जा कोनी आऊं तो?